ଲାଗୁଥିଲା ତତେ ପରେ ଜାଗା ଛାଡ଼ି ଚାଲି ଯିବା ପାଇଁ କହିଥିଲେ କାହିଁକି ଆସିଲେ କାହିଁକି ଯିବୁନି ତୁମେ ମାନେ ଚାଲୁଥିବା ମୁଁ ଚାଲି ଯିବି ମାନେ ଏ ଭାଇ ମୁଁ ବି ତୁମ ସାଥେ ଆରେ ଖେଳ ଚାଲିନି ରେ ଚକ୍ଷୁର এই সড়া পাগলটা কোন হই যাଉଛି রে আরে সড়া ইয়াকু খেল ভাবুছি আরে কোন করিবার চাছি হ্যাঁ মু তো খেলো খেলে তু খেলে সারিছ তাই এটু জমা গলানি এতর খেলো খেলি তু ভাই মু পুরি খেলো খেলিবি এ পাগল সহিত জমা খেলিবারি নাই তো খেলিব নাই তো খেলিও তবে চালো কোড়ি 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 এই কোন খেলি এপড় যা কোন খেলি চালি ଯିବା চালি দিবা তনু তাকু ছাড়ি চালি ଯିବା তনু তাকু ছাড়ি কি বলে নাই নাই তনু তাকু জমাରୁ ছাড়ি পারিবি কাহিଁକି ନା अरे वर्षर सपना आज मोर पूर्ण होगा जाऊँ अरे जाके तनुजा को पाइबा हेले पागल सहित खेल खेलवा पड़ो अरे ठीक अच्छे खेलिबी निश्चय खेलिबी अरे तनुजा को जमारू छाड़बी अरे अरे कतटा कुछ हाँ खेल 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 खेलबू परा मो सहित खेलबू ତୁମ ସହିତ हाँ ଏ ଭାଇ ତୁମ ସାଙ୍ଗ ନା ଆରେ ଦୁଷ୍ଟ ଲୋକ ମତେ से जमा खेलबनी मो भला लोक जमा मारिबी हाँ ତାହେଲେ ସମସ୍ତ आमे दी जन प्रथमे खेलिबा जदि खेलटा मते भलो लागिबो तापरे समस्त मिसी पुनी थरे सेही खेलटा खेलिबा आ ଦି ଜଣ ମଜା ଲାଗିବ ए काई के एमते कहछु जेमिति गोटा खेल ना कह जेमिति भलो लागिबो ए भाई हाँ। मते गोटे खेला मन पड़ी सतरे हां मन तो खेला କହିବି हां କହିବି ସେ ଖେଳର ନାମ ହଉଛି हाँ। ସେ ଖେଳର ନାମ ହଉଛି ବରକନିଆ ଖେଳ चुपासरा बरकोनिया खेल खेलंती ଖେଳନ୍ତି ନା बेसड़ा पाकल बरकोनिया खेल खेलंती कहूची अरे केमिति खेलंती रे କେମିତି ଖେଳନ୍ତି हाँ। ଦେଖ हाँ। ଦେଖ हाँ। ମୁଁ କନିଆ ତୁ କନିଆ। ତୁମେ ତୁ ବର ବର। ହେଇ ଯିବ ଆମ ବାହା ए और करे बेसड़ा तू कनिया आबो मु बर हेबी तो सहित पुनी मोर बाहागर हबो ଖେଳରେ ओहो खेल रे हाँ। अच्छा ଦେଖିବ କେତେ ମଜା ଲାଗିବ सतरे हाँ। आस खेलियो मो धनटा कन्या हम मु घर हेबी आ दी जनकर बाहागर हो ए धन प्रथमे तुम माता पिता घर तुमको छाड़वा पड़ो कहीं जान घर जात्री तुम घर को माणिक घर रात्र जन प्रजा सहित बाजा बाजिब ମଜା ଲାଗିବ ପାଣ ଫୁଟିବ कौन है ସେ ଲୋକ ବାଣ ଫୁଟେଇବେ ମତେ ए मु पर साथी अछि काई की भाई ए चछे बाण फुटे बोली না ফুটাইবিনি फुटे बोली রসনি চালি আগ পটরে মু লুঙ্গি ডান্স মারুছিবি ଦେଖ ଭାଇ କେତେ ମଜା ଲାଗୁଥିବ ଆଉ ମୁଁ ଲାଜରେ ମୁଁ ଏଟାକୁ ଠାଙ୍କି ଦେବି मो धनटा लाजई जीव आ ओठणार मुहरे दे दब तापर ओठना खोली एमिति पाने देबी सोना जीवन रे खेल ସମସ୍ତଙ୍କୁ ମାରିଥିଲେ ଆସ ଆସ ଆମେ ସମସ୍ତେ ମିଶି ଗୋଟିଏ ସୁନ୍ଦର ଖେଳ ଖେଳିବା
ନଥିଲା ଆମ ସାଥେ ସମସ୍ତେ ମନା କରୁଛ ଏ ମୁଁ ବି କହି ଦଉଛି ଯଦି ମୋ ସହିତ ନ ଗଲିବ ନା ଏ ଜାଗା ଛାଡ଼ି କୁଆଡ଼େ ଯିବିନି ଏଇଠି ବସିକି ଜଗି ରହିବି हला हरामजादा पागल बिलुआ हे बाघ मोहर शिकार छड़े ना पाई चेष्टा कर अरे छड़ा एते बुझाई सुझाई कहली जमार मो कथा बुझिनु खेल खेलिबो सर आज तोते मृत्युर खेलटा खेलेबी सर एई देख एई धारुआ खर्च करे तो बेकोटा काली शेष कर देबी मारी देबी सर एई देख ए सोना को उछारे जहा मनो का ता कर दउछी आ बुचारे जखी ସେଇଟେ ତଲେ ପକା ସେଇଟେ ए बाबा तले पका ତଲେ ପକା ଆମେ ସମସ୍ତେ ସାଙ୍ଗ ହେଇ ଖେଳିବା ସତରେ କିଏ କାକୁ ମାରିବନି ତୁମେ ମାନେ ନାଇଁ ଜମା ଆରେ ମାରିବ ବରା ମାରିବନି ତଲେ ପକା ମତେ ମାରିବ ତଲେ ପକା ନାଇଁ ନାଇଁ ମତେ ମାରିବ अबे मार बे अबे मार Ya. Babu, तुम्हें भी ना बहुत सुंदर जाचा। सतरी बाबू, आज जो तुम्हें आसना था से पापी मोदे हरे कलम कदा गया के दे था बाबू तुम्हें जो आसना था मुसतरी बाटरे मुहर टकी चली दे थी बाबू मु तुम पाखे चिरा ऋणी एरा केबे विशेष बारी बारी ताहेले तुम्हें माने केलु नथिला ना मैं खेलु नथिला ए जानिछ
ମୁଁ ବିନା ଜଣେ ଝିଅକୁ ବେଶୀ ଭଲ ପାଏ। କଣ ହେଲା ତୁମେ ଜଣେ ଝିଅକୁ ଭଲ ପାଉଛ? ହେଲେ ବାବୁ କେତେ ଭଲ ପାଅ? କେତେ ଭଲ ପାଏ ଦେଖିବ ନା ମୁଁ ନା ମଞ୍ଜଲିକୁ ଏତେ ଭଲ ପାଅ? ଏ ବାବୁ ଭଲ ପାଇ କାଣା କରିବା? ଭଲ ପାଇ କଣ କରିବି ତୁମେ କିଛି ଜାଣିନ? ନା ମୁଁ ଜାଣିନି। ଦେଖ ମୁଁ ଅଞ୍ଜଲିକୁ ଭଲ ପାଉଛି। ଅଞ୍ଜଳିକୁ ତ ଭଲ ପାଉଛ। ଆଉ ଅଞ୍ଜଲି ଆମର ବାହାଘର ହବ। ବାହାଘର ହବ? ଆଉ ବାହାଘର ହେଲା ପରେ ନା କହିବିନି। ଏ ବାବୁ ତୁମେ ଯଦି ନ କହିବ ତାହେଲେ ମୁଁ କେମିତି ଜାଣିବି? ହେଲେ ତୁମେ କିଛି ଜାଣିନ? ନା ମୁଁ ଜାଣିନି। କାହାକୁ କହିବନି? କାହାକୁ କହିବିନି? ଦେଖ ମୁଁ ଅଞ୍ଜଲିକୁ ଭଲ ପାଉଛି। ଅଞ୍ଜଳିକୁ ତ ଭଲ ପାଉଛ। ଆଉ ଅଞ୍ଜଲି ଆମର ବାହାଘର ହବ। ବାହାଘର ହବ? ଆଉ ବାହାଘର କିଛି ଦିନ ଗଲା ପରେ ବାହାଘର କିଛି ଦିନ ଗଲା ପରେ ବାହାଘର କିଛି ଦିନ ଗଲା ପରେ ଆମ ଘରେ ଦିଟା ଛୁଆ ହବ। ମତେ ବାପା ବୋଲି ଡାକିବ। ସତ୍ୟ ବାବୁ ତୁମେ ଏତେ ସ୍ୱପ୍ନ ଦେଇ ସାରିଛ? ହେଲେ ମୁଁ କଣ କହୁଥିଲି କି ତୁମ ଘର କୋଉଠି? ଆମ ଘର ବଡ ବଡ ଘର। ତୁମ ଘରରେ କିଏ କିଏ ଅଛନ୍ତି? ତୁମ ମାତା ପିତା ଭାଇ ଭଉଣୀ ତୁମେ ପରିଚୟ ଦେବାକୁ ପଡିବ। ତୁମ ନିଜ ପରିଚୟ। ନା ମୁଁ ଯିବିନି। এই বাবু ମୁଁ ତାଙ୍କୁ କାହିଁକି ମାଗିବି? ମୁଁ ତୁମକୁ କହୁଛି ତୁମେ ଦେବାକୁ ପଡିବ। এই বাবু ମୁଁ କେମିତି ଜାଣିବି ଯେ ତୁମେ ସମସ୍ତେ ଗୋଟେ ଗାଁ ଲୋକ ବୋଲି? କଣ ଡାକିଲେଣି କି? ଅଞ୍ଜଲି ସତରେ? ଦେଖ ଅଞ୍ଜଲି ଡାକିଲେଣି। କାଲି କଥା ହେବା। ମୁଁ ଯାଉଛି ମତେ ଖାଇବା ପାଇଁ ଅଞ୍ଜଲି ଡାକିଲେଣି। এই বাবু আসো তোমাকে আসা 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 আসা। देखलो से बाबू देखा केते निरीह। से आसिली आम जीवन के चली गले साखी। जते कहला पर भी से तांका पैसे देलेनी। आलुजी मां हां तुम्हें कौन सतरे जानि पालोनी? कौन ए जे मां हां से बाबू को देखला पर लागथरा ना से जने पागल बोली। नालो साखी से पागल नहंती। नाइ मो से बाबू जने पागल। ए साखी माने जे मालो जति से बाबू पागल होइथाते तारे हमके बंचवा का आसने थाते ना साखी। हां तो ए साखी माने जे मालो जेते बेले बता प्रथम थर देखली ना सतरे ए मनटा केमिति केमिति जाइचला साखी। काहिलो ए साखी काहे कि ना हमारा पूर्व जन्मर संपर्क अछि पर मते लागिछि। ई मां ए जे मां हां तुमक बोधे प्रेम हो जाइछिलो। ए मां एक प्रेम को जाई। हां तो सतर से केमिति प्रेम होइछि। ताले केमिति करिबालो से बाबू को खोजिबा जिबा। ताले आसलो हम समस्त मिसि की से बाबू खोजिबा। ठीक अछि मालो।
ପରିବେଶ